ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले ज्ञान भारतम राष्ट्रीय पांडुलिपि सर्वेक्षण अभियान म पांडुलिपि के संरक्षण म सक्रिय भागीदारी के करिन आह्वान। राष्ट्र आज समाज सुधारक अउ महान जनसेवक महात्मा ज्योतिबा फूले के जयंती म देवत हे श्रद्धांजलि। अउ प्रदेश म अवइया कुछ एक दिन म अधिकतम तापमान म बढ़वार होय के हवय संभावना। अब समाचार विस्तार ले। ज्ञान भारतम राष्ट्रीय पांडुलिपि सर्वेक्षण अभियान म छत्तीसगढ़ सक्रिय भागीदारी निभावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ले छत्तीसगढ़ के समृद्ध सांस्कृतिक विरासत अउ प्राचीन ज्ञान परंपरा के संरक्षण खातिर भागीदारी के आह्वान करिन हे। ओमन किहिन कि पांडुलिपि हमर सभ्यता, संस्कृति अउ ज्ञान वैभव के जियत जागत परमान हे, जउन ल सुरक्षित राख के अवइया पीढ़ी तक अमराना हम सबके जिम्मेवारी हे। मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार कोति ले शुरू करे गे ज्ञान भारतम राष्ट्रीय पांडुलिपि सर्वेक्षण अभियान म छत्तीसगढ़ बढ़ चढ़ के भाग लेवत हे। प्रदेश के 33 ठिन जिला मन म अभी तक 26 जिला म जिला स्तरीय समिति के गठन करके नोडल अधिकारी मन के नियुक्ति कर दे गे हे। उहें, बाचे सात जिला म ये काम चलत हे। ये अभियान म केंद्र सरकार कोति ले प्रारंभिक रूप म छत्तीसगढ़ म 148 पांडुलिपि के जानकारी दे गे रिहिस, जेखर बाद सर्वे के काम म तेजी आए हे। अभी राज्य के छह ठिन जिला म सर्वे के काम शुरू हो गे हे। अभी तक करीबन 4200 पांडुलिपि के सर्वे ज्ञान भारतम ऐप ले सर्वे करे जात हे। राष्ट्र आज समाज सुधारक अउ महान जनसेवक महात्मा ज्योतिबा फूले के जयंती म ओमन ल श्रद्धांजलि देवत हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज संसद परिसर म महात्मा ज्योतिबा फूले के जयंती म फूल माला चढ़ाइन। प्रधानमंत्री ह किहिन कि ज्योतिबा फूले के जीवन साहस अउ सामाजिक कल्याण बर समर्पण के उदाहरण हवय। एती छत्तीसगढ़ म ज्योतिबा फूले के जयंती म कतकोन कार्यक्रम होवत हे। रईपुर के प्रदेश भाजपा कार्यालय म मुख्यमंत्री ह ज्योतिबा फूले के चित्र म फूल माला चढ़ाइन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि महात्मा ज्योतिबा फूले ह महिला शिक्षा के दिशा म महत्ता के काम करिन हे। ओमन देश म समानता, न्याय अउ आत्मसम्मान के अलख जगइन। नारी शक्ति वंदन अधिनियम म गोठबात बर अवइया 16 अप्रैल ले तीन दिवसीय संसद के विशेष सत्र बलाए जाही। ये संबंध म अधिसूचना जारी कर दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि केंद्र सरकार नारी शक्ति वंदन अधिनियम ले राजनीति म माईलोगन मन के भागीदारी सुनिश्चित करे बर प्रतिबद्ध हवय। उहें, भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष लता उसेंडी ह किहिन कि महिला आरक्षण विधेयक माईलोगिन मन के सशक्तिकरण के दिशा म महत्वपूर्ण कदम होही। ओमन किहिन कि ये विधेयक ले महिला मन के भागीदारी बाढ़ही अउ ओमन ल 33 प्रतिशत आरक्षण मिलही। सुश्री उसेंडी ह बतइन कि ये पहल लोकतंत्र ल अउ जादा मजबूत बनाही। गौरेला पेंड्रा मरवाही जिला चिकित्सालय म आज स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ केंद्रीय आवासन मंत्री तोखन साहू ह विशेष नवजात शिशु देखभाल इकाई के शुभारंभ करिन। ये मौका म ओमन किहिन कि नान्हे लइका मन के बने देखभाल सुनिश्चित करना सरकार के प्राथमिकता हरय। नवा इकाई शुरू होए ले जिला म शिशु मृत्यु दर म कमी आही अउ गंभीर रूप ले बीमार लइका मन ल स्थानीय स्तर म बने उपचार मिल सकही। राज्य म नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत उपचुनाव के तियारी तेज हो गे हे। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह मतदाता सूची पुनरीक्षण काम ल साफगोई अउ बेरा रहत पूरा करे के निर्देश दिन हे। प्रारंभिक मतदाता सूची के प्रकाशन 13 अप्रैल के करे जाही। उहें, दावा आपत्ति 20 अप्रैल तक ले जाही। एखर निराकरण 27 अप्रैल तक होही। मतदाता सूची के अंतिम प्रकाशन 5 मई के करे जाही। मेरा युवा भारत अभियान म रईपुर म काली ले दू दिवसीय बजट क्वेस्ट राखे जाही। ये कार्यक्रम के समापन समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू संघरही। ये कार्यक्रम म देश भर ले चुने गे युवा मन भाग लिही। उहें, प्रदेश ले 471 प्रतिभागी शामिल होइन। ये कार्यक्रम म शिक्षा, कौशल विकास, कृषि अउ ग्रामीण अर्थव्यवस्था जइसन विषय म गोठबात होही। काली पंजीकरण के संग महिला युवा सांसद के आयोजन करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि स्वस्थ नागरिक विकसित छत्तीसगढ़ के आधारशिला हवय। श्री साय ह काली नवा रईपुर म राखे गे वाइस चांसलर मीट म बोलत किहिन कि ये सम्मेलन ले स्वास्थ्य, शिक्षा अउ चिकित्सा क्षेत्र म नवाचार ल बढ़ावा मिलही। मुख्यमंत्री ह बतइन कि प्रदेश म नवा मेडिकल अउ नर्सिंग महाविद्यालय के बढ़वार करे जात हे। एखर बर 5000 बिस्तर वाले सुपर स्पेशलिटी अस्पताल बनाए जाही। एखर ले प्रदेशवासी मन ल विश्व स्तरीय चिकित्सा सुविधा मिलही। ओमन किहिन कि पारंपरिक अउ आधुनिक चिकित्सा के मेल ले बने स्वास्थ्य सेवा मिलही। मुख्यमंत्री ह बतइन कि सुकमा म अवइया 13 अप्रैल के मुख्यमंत्री बस्तर स्वास्थ्य योजना के शुभारंभ करे जाही। एमा 36 लाख लोगन के स्वास्थ्य जांच, परीक्षण अउ आयुष्मान कारड बनाए के काम शुरू करे जाही। तेलंगाना म 42 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। एमा पीएलजीए बटालियन के कमांडर सोडी मल्ला उर्फ केसा घलो शामिल हे। आत्मसमर्पण करइया माओवादी मन ऊपर करीबन 1 करोड़ 93 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस हे। पुलिस के मुताबिक आत्मसमर्पण के दौरान ये माओवादी मन ह 36 ठिन हथियार घलो सौंपे हे, जेमा पांच ठिन एके-47 राइफल अउ चार सेल्फ लोडिंग राइफल शामिल हे। एखर संगे संग माओवादी मन ह 800 ग्राम सोना घलो सौंपे हे। तेलंगाना के पुलिस महानिदेशक बी शिवाधर रेड्डी ह बतइन कि तेलंगाना अउ सशस्त्र माओवादी गतिविधि ले अब तेलंगाना ह मुक्त हो गे हे। एती बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह किहिन कि तेलंगाना म 42 झिन माओवादी मन के आत्मसमर्पण ये बताथे कि माओवादी संगठन अब अपन अंतिम चरण कोति बाढ़त हे। ओमन बस्तर क्षेत्र म बांचे कुछेक माओवादी कैडर मन ले अपील करत किहिन कि बदलत बेरा ल समझत हिंसा के रद्दा छोड़ के समाज के मुख्य धारा म लहुट आवंय। आज विश्व भर म पार्किंसन रोग कोति लोगन के जागरूकता बढ़ाए बर विश्व पार्किंसन दिवस मनाए जाथे। ये तंत्रिका तंत्र अउ मस्तिष्क कोशिका ल प्रभावित करइया एक बीमारी हवय। ये मौका म छत्तीसगढ़ समेत देश भर म कतकोन कार्यक्रम होवत हे। राजनांदगांव के कंपोजिट रीजनल सेंटर, सीआरसी, कोति ले विश्व पार्किंसन दिवस अउ कैंसर जागरूकता माह म कार्यक्रम राखे गिस। ये बेरा म विद्यार्थी, लाभार्थी अउ आने लोगन ला पार्किंसन रोग अउ मौखिक कैंसर के जल्दी पहचान करके ओला ठीक करे के उपाय के संबंध म बताए गिस। कोंडागांव म पलारी चौक तीर काली होए रद्दा दुर्घटना म दू झन के मौत हो गे हे। पुलिस ले मिले जानकारी के मुताबिक, धान ले लदे एक ट्रक ह दुपहिया गाड़ी ला अपन चपेट म ले लीस। ये हादसा म दुपहिया सवार प्रधान आरक्षक ज्ञान सिंह मांडवी अउ गांव के एक मनखे के मौकच म मौत हो गे। पुलिस ह मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर कोति ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। ये बखत के अंक म राजनांदगांव जिला के संबंध म जानकारी दे जाही। राज्य म पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति योजना म बैंक खाता ले जुड़े गलती ला 18 अप्रैल तक सुधारे जा सकत हे। अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के अइसन विद्यार्थी जिखर छात्रवृत्ति खाता म जमा नइ हो पाथे, ओमन तय पोर्टल म जाके गलती ला सुधार कर सकत हे। अउ अब जानन मौसम के हाल। प्रदेश म अवइया कुछ एक दिन म अधिकतम तापमान म बढ़वार होए के संभावना हरय। मौसम विभाग के मुताबिक रईपुर, दुरूग अउ बिलासपुर समेत कई ठिन जिला म तापमान 42 डिग्री सेल्सियस तक जा सकत हे। उहें, लू चले के स्थिति बन सकत हे। स्वास्थ्य विभाग ह लोगन ले मंझनिया बेरा बाहिर निकले ले बांचे अउ जरूरत के मुताबिक पानी पीए अउ सावधानी राखे के सलाह दीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले ज्ञान भारतम राष्ट्रीय पांडुलिपि सर्वेक्षण अभियान म पांडुलिपि के संरक्षण म सक्रिय भागीदारी के करिन आह्वान। राष्ट्र, समाज सुधारक अउ महान जनसेवक महात्मा ज्योतिबा फूले के जयंती म देवत हे श्रद्धांजलि। अउ प्रदेश म अवइया कुछ एक दिन म अधिकतम तापमान म बढ़वार होए के हवय संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।